सेवादासाय नमः। ओम सेवादासाय नमः। ओम सेवालाल, ओम जय सेवालाल। ओम सेवालाल, ओम जय सेवालाल। ओम सेवालाल, ओम जय बाबालाल। ओम सेवालाल, ओम जय बाबालाल। ओम सेवालाल, ओम जय सेवालाल। ओम सेवालाल, ओम जय बाबालाल। सेवालाल महाराज की जय। हा भाई, ई अध्याय शेवटेर छ, कळशेरो 16वो। श्री गणेशाय नमः, श्री संत पुरुषाय नमः। ओम नमोजी सेवादास बापू, अगाध तार शक्ती खेळ अमापू, रात दन तार नामेर जपू, नमो नमो तोन गुरुराया। तार हातेर सारी खेळ, तू वसारोची सारी मेळ, सारी भक्ती तारोच पगेरो खेळ, साक्षात परब्रह्म छी तू। लारेर अध्यायर कथा वेगी, देवी जगदंबा भायाती लेगी, सारी समाजेन वनवास करगी, दन डूबे नई। सेवादास महाराज जायती समाजेर दनच डूबगो। सारी परिवार रो रोन ठार वेगे, सेवादास बापू सेन छोड़न चलेगे। सारी समाजेर सूर्या डूबगे, एक अलौकिक रत्न, एक अलौकिक रत्न चलोगो समाजेरो। चारी वडी वात पसरगी कि सेवालालेर समाधि वेगी। चारी वडी लोकुर धाव वेगी ओ रुईगडे सामू। हाव, गामेर नायक कारभारी जमा वेगे, गामेर पटल्याई वत आवगे, सारी लोक जमा वेगे, संतेर पाले समोर वो रुईगडेन। कोई केरे समाधि कत करेरो, भाया सारू जागा कत कुतेरो, जिमेर तिम मेळो वेरो संत बाबाजी सारू। हापा बदु भाईन विचार, सेवा सारू जागा किम करा तयार। बदु नायक वेताणी समोर सारी लोकुन के लागो। बापू मन एक दन कोतो, पोहरागडेर जागा कुतोतो, मन आज समाधि चावच कोतो स्वतार मनेती। आमलीर झाड ऊंच लगायच अन मन जता जतान कोच कि वोर मंदिरेर पुरोपुर निशान वतागोच। हानू बदु सारी लोकुन के लागो, रुईर पटल्या केरो लेजाय दुनी, मार गामे माईती साधु हलाय दुनी, म तमार मनमानी चाले दुनी, मार रुई गामे माई। हानू करताणी वाद विवाद करनाके, सारी लोक जिमेर तिम बकनाके, समाधि कार्यम वांदो घालनाके, बड़े कठिन समय पर। कोई रोरे, कोई वाद बढ़ारे, घरेर लोक रोए माईच आपण हाई कररे, बारेर लोक झगड़ो कररे, सारी लोक जिमेर तिम तंग वेगे। शेवट सारी लोकूर निर्णय ठरो कि सेवादास बापूर हातेरच न्याय खरो। ओर मनेतीच कररा पुरो, सारी काम ऊच करच। हानू से डोकरा डाकरी ठरा लिदे, जुने जुने लोक बेसन कि बापूर मनेम जिम आय, जिम बापू चलो जाय। हाँ, पहिले रुई गामेवाळ वटाव, तमेन उपड़गो तो तम ले जाव, पस पोहरावाळ वटाव, बापूर मनेम ये ऊ म चलो जाय, हानू ठरा नाके। ठीक वात छ। हो, वोर हातेती निर्णय वेजाय, वोर मनेम आय ऊम चलो जाय, बापूर न्याय बापूच करिय, आपणे स्वतार हातेती। हानू लोक केला, सारी लोक भडा भडा उठगे, रुईर पटल्या पाच जणा कनेशिक आवगे, ओ ताकत लगा लगान वटाय लागे संत सेवादासेर पालकीन। ताकत लगा लगान वटाय लाग, वटा वटान हारगे, फुस वेगे, उपड़ेनी करन छेटी सरकगे। पोहरार पाच बालबच्या उठेन वेगे, वो वटा लिदे बापून। पोहरार नानक्या नानक्या पाच बालबच्चा, चार बालबच्चा वटा लिदे। डोली वटाते बराबर निष्ठे, सुदोसत पोहरारच वाट दिटे। पोहरा आयताणी कोनी बेटे, हेट मेले ताणी। हाव, हाव, वाटेती लाय वाटे सब डोळी पडती आय, सारी लिंबेर झाड झाड। अमलीकन डोली मेल दिने, नारळ चंदनेर गंज लगा दिने, संत सेवालाले सारू सरण रच दिने पोहरागड भूमी पर। रीति रिवाजेती एक कोर हंडी लाय, भाई सगेर हातेती कुचो लगाय, सारी लोक एक एक लकडी लगाय संत सेवादास बापून। तीन दन बारमो तेरमो किदे, संत सेवादासेर रांगेर राकेर अंगाराच खागे। सारी लोक खाकान डिलेन लगा लिदे बापूर राकेन। का की बापू छ परमात्मा। बापू सारी हाडका जमा करन, एक कोरे हंडीम दिने भरन, ओर समाधी स्थळ दिने बणान, चिरंजीव भूमी करताणी। बापूर समाधीती पोरा गड बणगो, सारी समाजेर काशी वेगो। हो, सारी भूमीन पवित्र करगो संत सेवादास बापू। बापू समाधी वे बराबर बाद भी आयो, जेतालालेन ब्रह्म ज्ञान समळायो, समाज हितेरो कार्य वतायो बड़े टाटकाळपणे। संत जेतालालेन दिनो टिको, करन ऊ भक्तिम वेगो पक्को, ओन पूर ब्रह्म ज्ञानेर वतायो सिक्को, पूर्ण प्रगट करताणी। बापू बदू नायकेन कोतो, भमियार लढाईम आशीर्वाद दिनो तो, ओन पूरो आशीर्वाद दे दिनो सुरकंडेरच लढाई माई। बदू नायकेर आशीर्वादेरो फळ, करन जेता भाया सरीक पुत्र ओन मळ, वागेर जीव वच सुफळ, पुत्र आचो मळे कंती। सुका जेता भक्ती एकच वेळ मळी, पण जेतार भक्तीम भरागी निराळी, पेलो टिको मळे कनेती। हाँ, ये तिन्ही संत पूर्ण अवतारी, ब्रह्मदेव छ जेता, सुका विष्णू छ निर्धारी, भोले बाबा शिव अवतारी, शंकर सेवालाल छ। ये तिन्ही समाजेर कुळ आधारी, येंदू प शक्ती माता जगदंबारी, चरणेम आस पुरच हजारो भक्तेरी साक्षातपणे। सेवालाल, सुकालाल, जेतालाल, तिन्ही साधू बणगे गोरमाटी समाजे माई। सेवादास समाधी वे बाद भी आयो, जेता भायान पूर्ण ज्ञान समळायो, समोर वेवाळो काळ वतायो, पूर्ण निर्भीडपणे। हो, सारी वतायो। रपिया कटोरो पाणी वग जाय, कन्नड देशेरी चक्की बंद विय, देश पट्टीरी उंबी मसळा जाय, कलियुगे माई सवाल छ बापूरो। देश पट्टीरी उंबी मसळा जाय, 52 बराड फाकीम वड जाय, मायेन बेटा भारी विय, हनु बोल छ बापूरो। मायेन बेटा भारी विय, आंगेर घोडो हांग्यन लारेर खाय, असे तरार दळ चलो जाय, टेंबरूर झाडी माई। बडी कठीण आव जाय वेळ, माता वटान फेक दिये आपणो बाळ, स्वतार पेटेर लाग जाय हळ हळ, दुसरेर परवा कुण करेवाळो छ? पंजाब देशेती दळ आ जाय, ओ दळेर तीन भाग विय, एक भाग नागपूर जाय, ई बचन छ बापूरो। संत स्वेच्छाती जन्मेन आवच, आंगे पाचेर सारी वता दच, भाव रकाडेवाळेर जीवन सिद्ध कर दच, स्वतार त्याग बळेती। संत सेवादास बापू अद्भुत अवतार, कुळ बणा दिनो गोर समाजेर, कुळ गुरु बणगो शेर अनंत काले ताणी। असे बापूर लाखो चमत्कार, हाव, म येम थोडेशीक लखो छू आपणे बुद्धिनुसार। जहाज लंगायो झुरीर, मोरेन भी बचा नाको बापू। मोर सोनेर खदान वतायो, झुरी मोतेर छुलाल चढायो, असे हजारो चमत्कार वतायो संत सेवादास बापू। बापू रुईम रमरो तो फासा, झुरीर सागरेम वेरीती अवदसा, ओर नाव डुबरीती वेरीती निराशा, दुसरे देवेन हाकार हाकार। शेवटे पायो ओन सेवादासेर ध्यान, एक गोरमाटी बंजारार साधू महान। करन हाकारो बापू सेवालालेन, बापू काने आवाज आवगो रो। आवाज सांभळन बापू ध्यान लगायो, बेटो बेटो हात लंबायो, हातेर बाळी भिजागी, पाणी चाकन वतायो समुद्रेर खारो। झुरीर जहाज पार चलीगी, संत सेवादास बापूर कीर्ती वेगी, सेवादासेन भेट चढगी मोतीर चुंगला। हाँ, जनाती नाम पडगो मोतीवाळो, ओर धोळो घोळो कपडाई धोळो, चारी खंडेम पडगो कीर्तीर वजाळो संत सेवादास बापूरो। सृष्टीरो खरो अधिकारी संतच छ, संतेर जीवने पोती तयार वच, संतेर केप पूरो जग चालच, ई शक्तीच खरे संतेर। संत आत्म जना मरणे पर पर रच, जीवते पेक्षाही मरेर बाद काम करच, ओंदूर सारू जन्म मरण सारकोच छ आपणे बळेप। सेवादास बापूर राख अंगारा वेगी, ऊ धरती काशी बणगी, युगे युगे ताणी आठवण करगी पौरागड भूमी। बापूर समाधी बणे कनेती पवित्र वेगी पौरागड धरती, हजारो भक्तेर उद्धार वेरेच चरण स्पर्शेती, आय वा श्रद्धा भावेवाळेर। संत सेवादासेर भाई तीन, हापा बदू पूरा मळन, हो, माथो मेलन देखन जीवन आपणो बिता दिने। शिवशंकर सेवादास शेर प्रगटो, मानवतारो महापुजारी बणगो, हालो हाल भक्तेर काम करगो बड़े प्रगट स्वरूपे। लाखो भक्त आस करन आये, आताणी चरणेम समाये, ओर पूरेपूर फळ पाये आपणे सेवारो। ओर नामच सेवा छ, सेवा करेवाळोज लाल वच, ओरीच पुरी आर करच संत सेवादास बापू। सेवा सेवा केती भागेनी, सेवा करे बिना खेळ फळ मळेनी, दवा खाये बिना बीमारी जायनी, केवाळो ठालोज रच। संत सेवादास ओपर खुश रच, जे ओर भक्तेर सेवा करच। पोवरा मायवाळे सेवा करेवाळे बापू खुश रच, अन पोवरा मायवाळे लुटेवाळे बापू नाराज रच। जीवनेम से सत्येर जरूरत छ। सत्य सेवातीच दया निर्माण वच, दयातीच भक्तीर मूळ छ सिद्ध साक्षातपणे। दया शिवाय क्षमा कळेनी, क्षमा शिवाय शांती मळेनी, करन ये वातेर जरूरत छनी निष्काम सेवा करेर। सेवा जीवनेर मूळ छ, खरो सुख सेवातीच मळच। बिना सेवार जीवन निराश वेजावच पूरो ढसळपणे। सद्गुरु चेलान सेवा शिकावच, सेवाती सारी काम बण जावच, दया क्षमा शांती मळ जावच मनुष्य शरीरेम। मनुष्य योनी सारीम उत्तम छ, पशु प्राणीपेक्षा बुद्धी येमाई शिल्लक छ, तरी जनावरेनी वागच, ई छ अज्ञानी राक्षस। अज्ञानी राक्षस पुरो संसार व्यापरोच, पुरे जीवनेम जरजर कररेच। येर सारू सत्पुरुषेर अवतार वच आपणे कृपा पात्रे सारू। काळ पुरुष सत्पुरुष दोईर खेळ छ। काळ पुरुष मारच, सत्पुरुष उद्धार करच। दोई आपापणो काम करच चारी युगे माई। कृता युग, त्रेता युग असे चारी युगेर माहिती आपण सेवालालेर मुंडेती सांभळेचा। रामेर नाम कनाई मनेम भूलो कोनी। ई देह छ अनमोल खजानो, एन फुकट गमाणो कोनी। खोटी झंझेटे माई, माया माई फसणो कोनी। ई ज्ञान छ बापूरो। बापू पुरो मान दिनो छ नामेन, ओती आपणो ब्रह्मज्ञान मनेन, पुरो सुख मळादच जीवनेन भगवानेर नाम। ई ओरो हाई छ, मनक्या विश्वासेती भगवानेर नाम लेई चाय। आसो ई सेवादास लीला सागर पुरो वेगो ये जागे पर। 16 अध्याय 16 विचार समोरेर प्रसंगेम देखा की सेवालाल महाराजेर कथा तो पूर्ण वेगी, पण आपण 16 अध्याय माई कत कत काई काई बोले, कुणसे अध्यायम कुणस कथा दिने, येरो सार शेवटेरो ये 16 पॉइंट आपण अब केवाळ छा। पहिले अध्याय मंगलाचरण, भीमा धरमणी आवगे वाया करन, पुत्र संताने सारू वेगे हैरान, ई प्रसंग आपण पहिले माई वर्णन करनाके, पहिले अध्याय माई। भीमा धरमणी किदे तप, माता जगदंबा प्रसन्न वेगी ओप, पुत्र जन्मेर आनंद वेगो अमाप, ई कथा आपण दुसरेम वर्णन करनाके। सेवादासेर लीला चमत्कार, शिरा बणायो धूड़मट्टीर, झांझ थाळी वजायो पान भाटार, सारी लोक देखन चकित वेगे। देवी जगदंबा धुंडी खोळा खोळा, सेवादासेर लगाय सारू भक्तीर ज्वाळा, सेवा देवीर कोनी मळो मेळ, ई कथा तिसरे माई वेगी। देवी सेवालालेर लार लागगी, ओर भाई गोदन सारी मार नाकी, गामे महामारी चला नाकी, ई कथा चौथेम वेगी। देवी नाना प्रयत्न करन, सेवादासेन कर दिनी भक्तिम लीन, ओन पूरो पूर आशीर्वाद देन, ई कथा पाचवेम वेगी। सेवादास घर आन, चमत्कार वतारो माता पितान, गावडी सारी घर आवगी दवाळीर दन, ई कथा सहावेम वेगी। धर्मणी माता देरीच मायाम गुता जाय करन उपदेश देन, सेवादास संन्यासी वेजाय करन, नाना तरार कररीच प्रयत्न, मायाम गुता जाय करन ऊ। सेवादास मातान समजायो, ओन मायार मूळ स्वरूप वतायो, नाना तरार ब्रह्म ज्ञान सुनायो। ई विशाल कथा आपण सातवेम सांभळे। आठवे अध्यायर विचार, सेवादास दया किदो मोरे पर, सारी भक्तेन समळायो ज्ञान विचार, ई कथा आठवेम वेगी। व्यापार करते हुए शहर हैदराबाद जारे, सारी घऊ चावळेर खेती चरारे, 360 पेटारा मटाईती जेर पचारे, ई कथा आपण कत वेगी, नववेम वेगी। शहर हैदराबादेर चाली महामारी, हजारो लोकुर लाश पडी सारी। सेवादास सत्कारेर किदे तयारी। ई कथा आपण 10वे अध्यायम देखे। हाँ, शहर हैदराबादेती चांदा बलारशा चलेगे, चिंगर्या छोरार चिंगरी करगे, नरसिंग जादूगारेन हात वतागे, 11वे अध्यायम। समोर गंगा किनारी वेगो मेळ, तिन्ही साधू नाना तरार किदे खेळ, धर्मी सातेर गमागी ती माळ, 12वे अध्यायम। सुरखंडेम चमकी रण कैर, ई कथा छ 13वे अध्यायर, वत मुंडी वराडे यवनेर, अद्भुत कथा बापूरो। गराशा चोरन लेगे भील, ई कथा 14वेम छ विशाल, खरोखर नंदीर अवतार छ हालो हाल संत गराशा बापू। सेवादास बापूर ज्ञान, महा माया ब्रह्म दोई एक किदे जीवेन, देवी वेन स्वर्गेन लेगी न्याय करेन, ई कथा 15वेम वेगी। शेवट कार्य चालो समाधी सोहळारो, खूब वर्णन वेगो पोहरागडेरो, ई ग्रंथ भरागो बापू शब्द अमृतेरो, परिपूर्ण साक्षातपणे। मन सपनेम आन जगायो, बंजारा भाषाम ग्रंथ लकेन लगायो, सारी वात ऊच सुसायो संत सेवादास बापू। म केशवदास महाराज, महाराज वाणी माईती येन वाचो छू, मन सपनेम आन को बापू की येन तू लख, सेवालालेर ग्रंथेन, मार ग्रंथेन लख। एक डोकरा घोडे बेटन धोळो फटका बांध मेलो, अन केला मार कथा तू लख। तो म को केर लखू? तो पोरा साम हात किदो, वो तू मन ओळखेस नी काई, कवडा धोळो मंदिर छ मारो। ई सारी कार्य बापूरोज र, प्रेरणाई बापूरोज र, माता भगवतीर लीला चक्र र, परम सद्गुरु माऊली। ई संत सेवादास बापूर निशान, येन जे नर देखिय दोष भरन, ओन जन्मो जन्म लाग जाय भन भन, परिपूर्ण अवदसा लाग जाय ओर लार। जर येन करिय भावनाती पारायण श्रवण, ओर आपोआप प्रगट विय ज्ञान, ओर संत सेवादास लिय जमान निष्काम भावेती। जे भक्त मने भावेती गाय, ओरो पूरो काम सवाल सिद्ध वे जाय, ओर पूरी भनभन मिट जाय, वो भाग्यवंत छ। सेवादास बापूर गीता छ, ये काना कोपराम ज्ञान भरो छ, पियेवाळो पूरो अमर वेरो छ, श्रद्धावान दयाळू। ई संत सेवादास लीला सागर, सावकीर छोरा केशवदास वर्णन किदो येर। हाव, रामकृष्ण बाप छ मार, भुराजी दादा चांदी दादीर कृपाई, ई सेवादास नामक गंगा, ए माती रसाळ रसाळ प्रसंगा, गोरमाटी भाषाम तरंगा। ई 16वो अध्याय पूरो वेगो। सेवालाल महाराज की जय। हाँ, आब सेवालाल महाराजेर आरतीर कार्यक्रम लेला। आरतीर कार्यक्रम लेताणी आपणे सेवालाल महाराजेर ग्रंथेन समाप्त करदा। सेवालाल महाराज की जय। आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया, घडी घडी करा नमन, बापू रेद तारी छाया, आरती सेवा भाया। सरसी कोटा भक्ती कीदो, देवी वचने म लीदो, खेलू कोनी धुजू कोनी, सारी वात बांध लीदो, आरती सेवा भाया। सरसी कोटा भक्ती कीदो, देवी वचने म लीदो, खेलू कोनी धुजू कोनी, सारी वात बांध लीदो, आरती सेवा भाया। तारी जगदंबी माया, घडी घडी करा नमन, बापू रेद तारी छाया, आरती सेवा भाया। अवतार ब्रह्मचारी, तू लेन आयो हारी, नारेरी कीदो नारी, कीर्ती वेगी जग भरी, आरती सेवा भाया। अवतार ब्रह्मचारी, तू लेन आयो हारी, नारेरी कीदो नारी, कीर्ती वेगी जग भरी, आरती सेवा भाया। अवतार ब्रह्म उठो, सेवालाल सेती मोठो, जुरी रे झाजीना, बापू बेटो बेटो लोटो, आरती सेवा भाया, आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन, बापू रेदा तारी छाया, आरती सेवा भाया। बादशाहती किदो लढाई, तोन हार कोनी आई, झेरेरी किदो मटाई, टांडो लादो पाणी माई, आरती सेवा भाया। बादशाहती किदो लढाई, तोन हार कोनी आई, झेरेरी किदो मटाई, टांडो लादो पाणी माई, आरती सेवा भाया। भक्त आरती ओवाळा, तोन उद कपूर बाळा, शोभ वैजंती माळा, रूडी आजो घन नीळा, आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन, बापू रेदा तारी छाया, आरती सेवा भाया। घालूचू लोटांगण, वंदूचू चरण, आखीती देखियो रूप तारो, प्रेमेरो आलिंगन, आनंदेरो पूजन, भावेती ओवाळूचू सेवा तोन। सेवालाल जेतालाल, सेवालाल जेतालाल, सेवालाल जेतालाल, सेवालाल जेतालाल, सेवालाल महाराज की जय, जेतालाल महाराज की।